हम त लागत बा कि घर के ठेका ले ले बानी। भोर भइले झाड़ू पोछा, खाना पीना, कपड़ा लत्ता, देह टूट के चूर हो गई। हम का सोच के ई घर में आईनी की महारानी बन के रहब, बाकिर यहाँ त नौकरानी बन के रह गईनी। सासू माँ त बस दिन भर माला जपे में लागल बाड़ी। का भइल चमेली? काहे मुंह फुला के भनभन करतानी? शांति से टीवी देखे द। टीवी देखी? हमार जान निकलत बा रउआ टीवी देखत बनी। रउआ माई के देखत बनी दिन भर माला जपत बड़ी, कोनो काम में हाथ नहीं की बटावत। ए माई, ई दिन भर माला जपे से का होई? तनी बहू के काम में हाथ बटा दा। ए बेटा, हम त काम धाम से संन्यास ले लेले बानी। बाबा कहले बाड़न कि माला जपबू त घर में धन के बरखा होई। हम अपना जमाना में बहुत खटिनी, अब बहू आइल बिया तो ऊ करी। हम त बस पूजा पाठ करब। ए माई, सासू माँ तो काम चोर हो गईल बाड़ी, अब हमो नाटक करब। अरे बाप रे बाप, हमार पैर त मुचक गईल। अब हमरा से कौनो काम ना होई। माई, चमेली के पैर टूट गईल बा। अब खाना के बनाई? हमरा त डोसा खाए के मन बा। डोसा? ई डोसा बनावे में त जान निकल जाई। बहुत बैठल बाणी, अब हमरा के ही रसोई में जाए के परी। ए बहू, तनी देखी त पैर कैसन बा? अरे ई कमन चोठा, तू त रील बनावत बाड़ू। मम्मी जी, जब रउआ संन्यास ले सकत बानी त हम तनी आराम न कर सकेनी? ना रे बहू, हमरा समझ में आ गई। अकेले काम कईला पर देह टूट जाला। आज से हम संन्यास छोड़त बानी। हमनी के मिलजुल के काम करब। अब आइल ऊंट पहाड़ के नीचे, मिलजुल के रही तबे घर में सुख शांति रही। ए चमेली, तनी एक गिलास ठंडा पानी ले ले आई तू। असुना, आज खाना में कछु चटपटा बनाई, मन एकदम ऊब गईल बा। चटपटा खाई? यहाँ हमार चटनी बनल जात बा, अरवा चटपटा के फिक्र बा का? हम ई घर में खाली खटे खाती रहले बानी? रउआ माई के देखत बानी, भोर भइले माला झोला में खाट डाल के कोना में बैठ जाली, जैसे साक्षात लक्ष्मी जी उतर के आईली होखस। अरे, माई के काहे बीच में लावत बाड़ू? ऊ त बेचारी भगवान के नाम जपत बाड़ी कि घर में बरकत होखे। बरकत त तब हुई ना जब घर के कौनो काम में हाथ बंटाई है। हमनी के बियाह भइल बा कि हमार सौदा भइल बा? हमरा से अब अकेले ही सब ना हुई। का भइल बेटा? काहे शोर मचावत बाड़ू लोग? भक्त के भक्ति में खलल मत डाला। माई, चमेली कहत बिया कि तू कोनो काम ना करेलू, खाली बैठल रहेलू। नारायण, सुनी ले बेटा, हम तो अभी मोह माया वाला दुनिया से संन्यास ले ले बानी। बाबा जी कहले बाणन कि जेकरा घर में पतोह आ जाले, सास के तब संन्यास ले लेवे के चाही। अब हमार काम खाली माला जपल बा और रउआ लोग के सुख शांति खातिर दुआ मांगल बा। ऐसन कैसन संन्यास है सासू माँ? खाना खाए के बखत संन्यास टूट जाला, बकिर झाड़ू लगावे के बखत संन्यास याद आ जाला। चुप रह चमेली, तू त हमार बेटा के मती मार देले बाड़ू। हम त सन्यासीन बानी, हमरा के ई सब मत सिखा। बेटा, देख ले अपनी मेहरारू के, कैसे एक सन्यासीन सासू के अपमान कर दिया। चमेली, माई की बात मान ल। देख, ऊ बुढ़ारी में भगवान के नाम लेत बाड़ी तई नीक बात बा न। तू तो जवान बाड़ू, तनी जाके रसोई संभार। हमरा के डोसा खाए के मन बा, जल्दी बना के ले आ। ठीक बा, जब सबके हम ही के नौकरानी बुझत बा त हमहू अब आपन रास्ता देखब। रउआ लोग के डोसा खिला के ही हम चैन